माखण तो फिर भी नीचे तप लागे जण वो पिघले, परंतु संत तो इता दयालु हुवे कि दूसरे ने दुखी देखे तो ही पिघल जावे। तो संत बड़ा दयालु हा। संतां कियो, चार बेटा होवेला सेठां थारे। सेठ जी तो संतां री सेवा तो करता ही हा, धर्मशील हा। महात्मा री वाणी सजनो अमोघ होवे। सच्चे संत रो आशीर्वाद कदी निष्फल नहीं हुवे। धीरे धीरे समय निकल्यो, सेठां रे घर रे मायने चार बेटा हुया। सेठ जी बड़ा प्रसन्न हुया। कथा में यां बतावे कि सेठ जी जिका उपाय करया संतान री प्राप्ति वास्ते, वे बड़ा बड़ा साधु, बड़ा बड़ा योगियां ने, बड़ा बड़ा जाणकार विद्वानां ने पूछ्यो, लेकिन कोई सेठ ने बेटो नहीं दियो। इयां भी वर्णन आवे के देव ऋषि नारद ने भी बे पूछ्यो, कियो नारद जी, म्हारे कोई उपाय बताओ, ऋषि है जेका तीन्यों लोकां में वांरी गत। जणा सेठ जी कियो, एक महात्मा जी आया और हेलो मार्यो, कियो एक लोटो पाणी पाओ, एक बेटो मिली। चार लोटा पाणी पिलायो, चार बेटा हुया है, संतां रे आशीर्वाद हूं। नारद जी ने विश्वास नहीं होयो। नारद जी कियो, हू सके कोनी आ तो बात। जद मैं भगवान ने पूछ लियो, भगवान भी कियो, इरे भाग में ही बेटो कोनी। जणा भगवान हूं बड़ो पछी इसो काई संत है जको बेटा दे दिया। नारद जी रो रहीज्यो नहीं, बा बात मन में खटके नारद जी ने। घूमता घूमता वैकुंठ में पहुंच्या, भगवान ने कियो, हे प्रभु, थे खुद थारे मुंडो कह्यो कि सेठां रे टाबर हुवे कोनी, और सेठ कहवे एक महात्मा रे आशीर्वाद हूं म्हारे चार बेटा हो गया। आ बात इयां क्यों हो सके? नारद जी ने भरोसो नहीं हुयो। भगवान ने तो पतो हो भाई संतां री बाणी कदी निष्फल नहीं हुवे। भगवान नारद जी ने समझावण वास्ते भगवान कियो, नारद जी, थे म्हारा प्रिय भक्त हो, आज मने एक चीज री जरूरत है, थे म्हारा साचा भगत हो जणा मने ल्यार द्यो। नारद जी कियो, बोलो महाराज, काई चाहिए थाने? हूं थारो इसो भगत हूं, थे मांगो जकी चीज ल्या दूं, चाहे मने कठों ही ल्याणी पड़े। असली प्रेमी वो ही हुवे भाई जको पाछो नहीं सिरके। जब तक की मांगे नहीं तब तक तो नेड़ा ही नेड़ा आवे, थोड़ी सी कोई चीज री जरूरत पड़े जणा लारूं सिरक जावे कि भाई अब खर्चो लागण आलो है, लारे ही चालो। वो प्रेम रो लक्षण नहीं है। नारद जी कियो, महाराज, हूं थारो असली भगत हूं, जकी चीज मांग्यो चाहे मने कठों ही ल्याणी पड़े, थारे लिए लेर आऊं मैं। जणा भगवान कियो, नारद जी, म्हारे मन में इच्छा है कि मने दिल चाहिए, काळजो चाहिए, आदमी रो काळजो मने चाहिए। अब प्रेमी वे जको प्रश्न नहीं करे क्यों चाहिए, किसोक चाहिए, मांग लियो मने आ चीज चाहिए, जणा बा ल्यार दे दे। संसार में भी कई माता पिता संतान ही तो प्रेम करे के टाबर कह ज्यूं ल्या ल्यार दे दे। संसार में धोखो भी मिल सके, लेकिन भगवान रे यदि कोई वस्तु अर्पण करी जावे तो बठे धोखो नहीं है। भगवान कियो मने काळजो चाहिए, नारद जी कियो ठीक है प्रभु, भगत थारा घणा ही है संसार में। नारद जी काळजो लेवण वास्ते जावे संसार में। तीर्थां में गया, बड़ा बड़ा साधु संत बैठा है, तपस्या करे, कोई धूणो जगायोड़ा है, कोई पेड़ रे लटक्योड़ा है, कोई पंचाग्नि तपे, कोई पाणी रे मायने खड़ा हुआ माला फेरे, कोई महाराज ग्रहण में, कोई कियां ही, कोई कियां ही, भगवान री भक्ति में लाग्योड़ा है। नारद जी जार कियो, भाई थे भगवान रा प्रेमी हो जणा भगवान ने काळजो चाहिए, काळजो दे सको कोई? कोई नारद जी ने हां नहीं भरी। भगत तो भाई संसार में घणा ही है, लेकिन भगवान रे निमित्त कुछ देणे री बात आवे जणा लोग लारे सिरके। नारद जी ने कोई इसो नहीं मिल्यो जको काळजो देवण वास्ते तैयार हो जावे। सब लोग संसार में अपने आप ने भगवान रो भक्त माने, लेकिन बा भक्ति है जकी स्वार्थ री है। आपरे वास्ते घर बणावे, बहुत बढ़िया सुंदर बणावे, लेकिन बीं घर में भगवान रे वास्ते कोई जगह नहीं छोड़े। बहुत सोच विचार करके घर में कोणे में छोटी सी एक अलमारी छोड़े के अठ भगवान रो मंदिर रख दां। आपरे वास्ते बढ़िया गद्दा, पलंग, बिस्तर लगावे, भगवान रे बिछाणे रो नंबर आवे जणा रेशमी कपड़ो लगा दे, जको सगळा हूं सस्तो है। आपने सुगंध लेणो है जणा तरह तरह रा इत्र, फुलेल, तेल मंगावां, भगवान रे वास्ते वा अगरबत्ती सगळा हूं सस्ती हुवे जकी। आपां ने खुद ने बढ़िया वस्त्र, लेकिन भगवान रे मोली। आपां रे वास्ते तरह तरह रा भोजन, भगवान रे भोग लगाणो है जणा बे ई मखाणा है जका रोजीना चढ़ावे। घर रे मायने तरह तरह री सब्जी बणी, लेकिन भगवान रे बे ई मखाणा। क्यों, भगवान ने एक स्वाद चेंज करणो कोनी कांई? लेकिन आपणो प्रेम नहीं है। ओ तो ठीक है कि भाई मखाणा चढ़ा दो, बठे हूं आपणो हाजरी पूरी हो जाई के भाई। ओ प्रेम नहीं है। यदि प्रेम होतो जण तो जको भोजन बणतो मन में दिमाग में आवती कि भाई भगवान रे लगाऊं पहला। नारद जी कियो कोई काळजो दे दियो, कियो कोई देवण ने तैयार नहीं है। नारद जी 3 दिन मृत्यु लोक में फिरिया, वापिस गया, कियो महाराज कोई इसो भगत थारो संसार में नहीं है जको काळजो थाने दे सके। भगवान कियो नारद जी थे पाछा जाओ, जके गांव में वो सेठ बीरे चार टाबर होया है, बी गांव में ही जाओ, बठे म्हारो एक भगत है जको थाने मिल जाई। नारद जी पाछा बी गांव में आया जणा बे ई महात्मा जी फिरा, एक लोटो पाणी पा दियो और एक बेटो ले लियो। नारद जी कियो रे इतना बड़ा थे भगवान रा भगत हो, जणा भगवान मने काळजो मंगायो है, म्हारे कनूं काळजो चाहिए। जणा बी महात्मा है जका छुरी हूं आपरो कलेजो निकाल दे दियो नारद जी ने, कियो नारद जी ले जाओ। नारद जी कलेजो लेर हाथ में, वो धड़कन है जकी भी अभी भी है। धक धक धड़कतो धड़कतो वो नारद जी रे हाथ में लेवड़ो भगवान कने आया, कियो ल्यो महाराज, भगत मिल गयो। भगवान पूछ्यो कुण दियो? जण कियो वो ही भगत दियो है जका बी बेटा दिया। भगवान के नारद जी सोचो, जको काळजो दे सके वो बेटा भी दे सके। तो संत वो है जो महाराज म्हारी वाणी है जकी अमोघ हुवे। आपणा परम सौभाग्य है कि आपणे गांव में संत जी आया है, महाराज श्री कथा कर रिया है और विद्वान है बहुत। श्लोक हूं कुण कथा सुणावे भाई? कथा सुणावण वाला वक्ता बहुत है भारतवर्ष में, परंतु संस्कृत रा श्लोक बोल करके आपने कथा सुणा रिया है, आपणो परम सौभाग्य है। एक बार दोनों हाथ उठा करके जोरदार तालियां, संतां रो अभिनंदन करणो है भाई। अब आओ मायरा में प्रवेश करां। 2 मिनट भगवान नाम रो संकीर्तन। मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। ओ मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। हे मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। किशोरी राधे, किशोरी राधे। ओ किशोरी राधे, किशोरी राधे। मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। हो मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। दोनों हाथ से ताली सेवा करता हुआ। मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। राधे। ओ मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। किशोरी राधे, किशोरी राधे। किशोरी राधे, ओ श्यामा प्यारी राधे। मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। ओ मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। किशोरी राधे, किशोरी राधे। हे किशोरी राधे, किशोरी राधे। मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। ओ मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। ओ मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। किशोरी राधे। किशोरी राधे। किशोरी राधे। ओ मेरो प्यारो नंदलाल किशोरी राधे। हाँ किशोरी राधे, हाँ किशोरी राधे। हाँ। श्री राधा कृष्ण भगवान की जय हो। जयकारे रे मायने ढीला पड़ गया, काई बात है? थोड़ा जोरदार लगाओ जयकारो। कई तो नींद में बैठा है भाई, नींद मत लियो। बोलिए श्री राधा कृष्ण भगवान की, श्री कीको जी महाराज की, श्री भागवत भगवान की। पहले दिन ही थाने कियो, मने ठा पड़ गयो, एक दिन में कि बालाजी आळ जियां हो थे, हनुमान जी आळ जियां। हनुमान जी ने याद दिराणो पड़े बीच बीच में। बियां ही थाने भी याद दिराणो पड़े, श्रोता वे नी जका श्रोता, पण थोड़ा याद दिराबो करे जणा बाने भूले कोनी। जको थाने याद दिरायो। अब मायरे रे मायने प्रवेश करो, सावधान हो जाओ। जियां संसार में कोई भी काम सावधानी रे बिना कर्यो जावे तो वो चाहे हल चलावणो होवे, यदि थोड़ी सी लापरवाही होवे तो काटणो तो घास होवे लेकिन धान कट जावे। प्रत्येक कर्म में सावधानी चाहिए। बियां ही महाराज संत लोग के सावधानतया शृणु, आप सावधान होकर के सुनो। नरसी जी महाराज मायरे में प्रवेश कर रिया है। बियूं पहला कोई सूचना है, देखो। बोलिए सेठ सांवल सा सरकार की जय हो। बोलिए भागवत जी भगवान की जय हो। बोलिए कीको जी महाराज की जय हो। बोलिए राजा राम जी महाराज की जय हो। बोलिए नागाणा धाम की जय हो। बोलिए शिकारपुरा धाम की जय हो। बोलिए अपने अपने माता पिता गुरुदेव की। इन्हीं बीच बहुत सुंदर आप लोगों रो सहयोग है। 500 रुपया म्हारे गोबर राम जी, मग्गा राम जी चौधरी कौंदली। क्या बात है, गोबर राम जी कुंभ राशि। जय हो गुरु शनि, जोरदार तालियां। हाँ, देवी शनि और महादेव, क्योंकि महादेव हूँ हैंग राजी है। जय हो, बहुत सुंदर भाव। 500 रुपया सुआ देवी जी, लुम्बा राम जी, कुकल, आसोतरा, आसोतरा राडर, आसाडाम, कुकल गढ़ा। जोरदार तालियां बजाए, बोलिए आसोतरा धाम की जय हो। देखो, आ भागवत हुणना हूँ, ज्ञान हुणना हूँ आपारा निरोगा रेवे पेट मेंला ओंतरा। और भागवत री बातों हुणिया पुठी आपां ने भगवान याद रेवे, नी पड़े पोंतरा। और भागवत हुणो जणे ए 84 रा ही नी पड़े गोतरा। और वास्तव में आ बात हमज और 500 रुपया चढ़ावणिया सुआ देवी जी, लुम्बा राम जी आसोतरा। तो जोरदार तालियां, जय हो। बहुत सुंदर भाव, एक बार हमें तक नी आया वे, बानी हाथ जोड़ने निवेदन, जल्दी हूँ जल्दी पधारजो। और ओळियां आपणे छतर सिंह जी सागर ने लिखावता जाइजो। और पूरा 36 कोम रा, पूरा थोब नगरी ने हाथ जोड़ने बारंबार निवेदन के कथा आप सब री, कीको जी, राजा राम जी, नागणेची माता आप सब रो भलो करे, कथा भी आप सब री है। तो बड़े भाव के साथ रमेश जी तिवाड़ी। मायरे में काल प्रसंग चालो हो, नरसी जी रे कने कुंकु पत्रिका आई और सागे लिस्ट आई एक सामान री। नरसी जी बा सामान री लिस्ट और कुंकु पत्रिका द्वारिका रे पंथ पर पीपली में अर्पण कर दी और भगवान हूँ अरदास लगाई। सगा रो कागद आयो छे जी सावल सा। भगवान हूँ अरदास लगाई, हे सांवरिया, सगा रो कागद आयो है, मेहता नरसी ने तो कोई जाणे नहीं, थाने ही जाणे। आकाशवाणी हुई, नागरिया काई सोच करे, हरि भगतां रो सहाय। जिका जिका भगवान रे भरोसे हूँ कोई भी काम शुरू कर्यो है, वो काम कदई बीच में नहीं रह्यो। भाई बहनों, भरोसो भगवान रो ही रखणो है। जिका संसार रो भरोसो कर्यो, बाने हमेशा धोखो मिल्यो है। माँ बाप संतान रो भरोसो करे कि भाई ये टाबर है जिका बुढ़ापा में म्हारी सहारो बणी। टाबरां ने लिखावे, पढ़ावे, हर सुविधा बच्चां रे वास्ते। खुद भूखा रह करके माता पिता संतान रो लाड प्यार करे, लालन पालन करे। बे ही टाबर है जिका माँ बाप बूढ़ा हो जावे जणा मन रे इच्छा रे अनुसार सेवा नहीं करे, माता पिता ने बहुत दुख होवे। विचार करे रे, मैं तो इतो विश्वास कर्यो के छोरा म्हारी सेवा करी, लेकिन सेवा रो नंबर आवे जणा महाराज टाबरिया के डोकरो जावे ही कोनी, कमरो खाली कणा होवे। भरोसो करणो है भगवान रो। बच्चा ने पालना पोसणा ओ आपां रो कर्तव्य है। भगवान रो भरोसो हो जणा नरसी जी ने आकाशवाणी हुई, नागरिया काई सोच करे, हरि भगतां रा सहाय। वाणी सुन परसन भए, मन में धीरज धार। नानी बाई रो माहरो, भरसी सिरजनहार। अब नरसी जी ने भरोसो और ज्यादा पक्को हो गयो। भक्ति मार्ग रे मायने जित्तो जीव आगे बढ़े, बित्तो बीरो भक्ति दृढ़ होती जावे। और संसार में जित्तो उम्र बढ़ती जावे, बित्तो भरोसो है जिको टूटतो जावे। लेकिन गीता जी में भगवान केवे कर्म करणो चाहिए, भरोसो भगवान ही करणो है, लेकिन कर्म आपां ने करणो है। जणा नरसी जी भायां कने जावे के भाई, भरने वाला तो भगवान है, लेकिन आपां ने दो हाथ दिया है, कुछ न कुछ प्रयास करो। नानी बाई रे माहेरा रो भाया जस ल्यो जी। नानी बाई रे ताली सेवा। माहेरा रो भाया जस ल्यो। माहेरे चालां चाबी रा, गाड़ी वे तो द्यो राम जी। माहेरे चालां चाबी रा, गाड़ी वे तो द्यो। गाड़ी तो होती रे नरसी, देता तो खरी जी। गाड़ी तो होती तो नरसी, देता तो खरी। बेड़ा बांका टूट गया, बे पिछवाड़े पड़ी राम जी। बेड़ा बांका टूट गया, पिछवाड़े पड़ी। नरसी जी कियो, भायां, नानी बाई रे मायरे रो कीं जस थे ई ले ल्यो। मायरे चालण में आपां ने एक गाडली री व्यवस्था करो। भाईड़ा देख लियो, नरसी रे कने कीं नहीं है, गरीब री कुण सहायता करे भाई। अर मायरे में किरे सागे जावण ने लोग तैयार हुवे, जका घर रे आगे बढ़िया गाड़ी ल्यार खड़ी करे, बे जल्दी तैयार होर आ जावे। भाईड़ा देख लियो, ईरे कने साधन तो है कोनी। कियो नरसी, गाड़ी तो आपां ने बडेर में एक ही, जकी रा पहिया टूट गया, बा लारी ने पड़ी है पिछवाड़े। नरसी जी देखियो, कोई बात नहीं भाई, भाइयां कने नहीं है तो पड़ोसी कद काम आई। पड़ोसियां रे घर कानी मुंडो कर्यो जतने पड़ोसी देखियो म्हारे घरे आवेलो। पहला ही घरूं बारे आर कह दियो, नरसी, म्हारे घरे भी कोई गाड़ी नहीं है, कोई पेड़ा नहीं है। जकी थारे बडेर में गाड़ी ही, बी गाड़ी हूं ई पूरो बास, पूरो मोहल्लो बी हूं ई काम निकालतो। अब बा गाड़ी तो टूट गई, लारी ने पड़ी है टूट्योड़ी। नरसी जी कियो, भाई कोई बात नहीं, जिसी भी टूटी फूटी है बा गाड़ी आपां रे काम आई। बीण ने चूण ने नरसी गाड़ी ने भेळी करी, जियां तियां जोड़ आपरी गाड़ी तैयार करी। कियो भाई गाड़ी तो तैयार है, अब बेलिया चाहिए गाड़ी ने खींचण वास्ते। भायां कियो, नरसी, बेलिया होता तो तने दे देवता, आपणे घर तो बे दो ही बेल हा, जका बूढ़ा हो गया, बाने गांव रे गोरवां पर छोड़ दिया। नाथां बारी खोल दी, बे गोरवां पड़्या। गोरवां पर किसा बेलिया ने छोड़ दिया, जका कीं काम नहीं आवे, जका आजकाल में मरण आळा है। नरसी जी कियो, भाई कोई बात नहीं, बूढ़ा ठाडा है जका ही आपां रे काम आई। नरसी जी बां बेलियां रे कने गया और मगरां में हाथ फेरे। बेलियां सोच्यो नरसी जी भगवान रा भगत है, कोई गुड़ एक रोटी खळ कीं लेर आया है देई। नरसी जी कानी आंख्यां तणा तणा झांके। नरसी जी कहे, उठो भाई बेलियां, थे भज ल्यो रामो ही राम। नानी बाई रे मायरे रो सार दीजो काम। थाने तो मरणो है, आज नहीं मर, 2, 4, 10 दिन पछे ही मरो। अर अठे मरियो गांव में जणा कागला है जका चोंच मारी। अर बठे चालो नानी बाई रे सासरे में सगां रे गांव में जार, बठे यदि मरोला तो थारी समाधि बणावेला। थारे कोई परिक्रमा लगाई, कोई धोक लगाई, बठे थारो सम्मान होई। पूंछड़ा पकड़ नरसी खड़ा तो करया, अर गाड़ी टूट्योड़ी, बूढ़ा बेल। नरसी जी गाड़ी ने तैयार कर बा गाड़ी घर रे आगे ल्यार ऊभी करी भायां रे। कियो भायां, गाड़ी तो तैयार ऊभी है, घर रे आगे खड़ी है, अब सागे तो चालो। मायरो भरण वास्ते एकलो आदमी चोखो नहीं लागे, पूरा भाई परिवार सही जावे जणा अच्छा लागे। भाईड़ा विचार कर्यो रे, नरसी किसी गाड़ी लेर आयो है, घर रे आगे आर देखे तो बा गाड़ी, टूट्योड़ा पहिया, बूढ़ा बेल, पड़ण आळा। भायां देख्यो रे, इसी गाड़ी रे मायने कुण जावे? जाणे री तो म्हारे इच्छा यही नहीं ही। अब आ गाड़ी देखर तो म्हारो मन ही फाट गयो। भायां कियो, नरसी, जावता तो सरी थारे सागे, लेकिन म्हारे घरे काम घणो है। नरसी जी के, नहीं जा सको, काम है, जणा कोई एक एक कपड़ो तो देवो। नानी बाई रे मायरे रो भायां जस ल्यो, सागे नहीं चालो तो एक दो कपड़ो तो द्यो। भाईड़ा कियो, नरसी, बात है इयां, म्हारी तो बठे कोई पूछ है कोनी। मेन सगो तो नरसी तू है, थारी बठे पूछ है, म्हारी तो नहीं छे नरसी 1 टका की पूछ। भायां के भरोसे नरसी मती मुंडाई मूछ। भायां रे भरोसे नरसी तने कीं नहीं करणो है। आज नरसी जी ने भाईड़ा सूको ही उत्तर दे दियो। पहला तो बात टाळी, लेकिन देख लियो, ओ लारो छोड़े ही कोनी। कियो नरसी, म्हारे भरोसे मत रही, तू जाणे और थारो मायरो जाणे। सुण नरसी चुपचाप हुए, सुमरे श्री जगन्नाथ। सांवल देसी कापड़ो, म्हारे गिरधर चाले साथ। साथ हमारे सिर धणी, परमेश्वर परिवार। साधु माय अरु बाप है, सूर्या म्हारे लाल। सुण नरसी चुपचाप होवे, सुमरे श्री जगन्नाथ। भायां री बात ने सुण नरसी जी चुप हो गया। संसार में भाई जितना भी संबंध है, सब संबंध स्वार्थ रा जुड़ोड़ा है। नीतिकार केवे, यस्यार्थस्तस्य मित्राणि, यस्यार्थस्तस्य बांधवः, यस्यार्थः स पुमान् लोके, यस्यार्थः स च पंडितः। नरसी जी कने जिके टाइम में धन हो, बी टाइम तो भाई बंधु कदी घर छोड़्यो नहीं नरसी रो। आज एक धन नहीं है, बाकी तो सब है, लेकिन धन नहीं होणे री वजह हूं भाई बंधु सब नरसी ने सूखो उत्तर दे दियो। संसार में भाई जको धनवान होवे बीरी पूछ है, और परमात्मा रे भगत री पूछ है जको प्रेमी जन होवे। नरसी जी भगवान ने याद करया, कियो भाई भगवान ही म्हारे सागे चाली और भगवान ही मने कपड़ो दई। म्हारे तो साधु संत ही माँ बाप है, ए ही म्हारे सागे चाली। भाईड़ा कह जणा आने ही सागे ले जा, ए थारे चोखा हरजस गाई, भजन गाई, कीर्तन करी और थारो टाइम भी पास हो जाई। इष्ट भरोसो अति ही दृढ़, निहकामी निकलंक। नरसी जी ने भगवान रो बहुत भरोसो है। सज्जनों, भक्ति मार्ग में भरोसो है जको मुख्य चीज है, मुख्य। भरोसो है जको भगवान रे प्रति भगत रो डोलणो नहीं चाहिए, कम नहीं होणो चाहिए। भगवान रे प्रति जको भरोसो है, विश्वास है, वो दृढ़ होणो चाहिए। नरसी जी रो भरोसो भगवान रे प्रति बहुत पक्को हो। सुख सारण प्रभु आसरे, नरसी सदा निशंक। नरसी जी कोई चिंता नहीं करे, खाली भगवान रो सुमिरण करे। कोई भी बात होवे, कोई भी कीं कह दे, भाई अपमान भी कर दे, तो ही नरसी जी भगवान ने याद करे। ठाकुर हमरे रमण बिहारी, हम है रमण बिहारी के। हाँ, ठाकुर हमरे रमण बिहारी, हम हैं रमण बिहारी के। ठाकुर हमरे रमण बिहारी, हम है रमण बिहारी के। ठाकुर हमरे रमण बिहारी, हम हैं रमण बिहारी के। भला कहो चाहे बुरा कहो, अब हो गए रमण बिहारी के। भला कहो या बुरा कहो, हो गए रमण बिहारी के। साधु सेवा काम हमारो। साधु सेवा काम हमारो। साधु सेवा काम हमारो, काम न दुनियादारी से। ठाकुर हमरे रमण बिहारी, हम हैं रमण। जय हो। ठाकुर हमरे रमण बिहारी, हम रमण बिहारी के। ठाकुर हमरे रमण बिहारी, हम हैं रमण बिहारी के। ठाकुर हमरे रमण बिहारी, बिहारी हमारे। भला कहो चाहे बुरा कहो अब, भला कहो चाहे बुरा कहो अब, हम हैं रमण बिहारी के। ठाकुर हमरे रमण बिहारी, हम हैं रमण बिहारी। ठाकुर हमरे रमण बिहारी, हम हैं रमण बिहारी के। राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, श्री राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा। दोनों हाथ से। राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण, राधा कृष्ण राधा, श्री राधा, राधा कृष्ण राधा, श्री राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, हे राधा कृष्ण राधा, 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 राधा कृष्ण राधा। श्री राधा कृष्ण राधा। श्री राधा कृष्ण भगवान की जय हो। बोलिए भागवत जी भगवान की जय हो। बोलिए सेठ सांवल सा सरकार की जय हो। बोलिए कीको जी महाराज की जय हो। बोलिए नागणेच्या मात की जय हो। बोलिए राजा राम जी महाराज की जय हो। बोलिए अणदो जी सोनी की जय हो। बोलिए अजमीढ जी महाराज की जय हो। बहुत सुंदर भाव। 5100 रुपया मुरली मनोहर जी, गंगा राम जी सोनी, 18 ही जय, जय हो। हाँ, मैं कहे है तो सोनी, पण है कठा रा मने ठा कोनी। तो जोरदार तालियां मुरली मनोहर जी के लिए। आ कथा ही मुरली मनोहर जी री है। हाँ, और मुरली जी री राशि बिल्कुल सिंह। जय हो गुरु मंगल, जोरदार तालियां। हाँ, और म्हारा गुरु महाराज, बोलिए अजमीढ जी महाराज की जय हो। बोलिए अणदो जी सोनी की जय हो। गंगा जल भरियो वाटको, पग धोए पायल लेणा रे। हाँ, अणदो जी सोनी रो भजन। 1100 रुपया, श्री किरण भारती जी, पुक्का भारती जी, हाँ, पुक्का भारती जी स्वामी। बोलिए बेग भगवान की जय हो। बोलिए दत्त भगवान की जय हो। हाँ, ओ कीको जी चावे के भागवत रो काम है नौमी, और आ बात हमज और 1100 रुपया चढ़ावणिया किरण भारती जी स्वामी। तो जोरदार तालियां बजाओ देखाणी थे। हाँ, और किरण भारती जी री, हाँ, राशि बिल्कुल जो है बड़े भाव के साथ, जिनका भाव रहता है ऐसे ही जोरदार तालियां बजाएं। और अब बड़े भाव के साथ मैं सीधे ही निवेदन करूंगा भाई, हाँ, किरण भारती जी रे मिथुन राशि। जय हो। मैं रमेश जी तिवाड़ी जी हूँ डर गो। पण मैं खाली वो लारलो नी बताऊं, इतो इतो ही जाणूं मैं तो। बड़े भाव के साथ और थाने हाथ जोड़ने, कोई लारे मत रहीजो, घर घर हूँ मंडा दीजो ओळी। बिल्कुल भागवत भगवान आपरी मनसा पूरी करेला। और कथा आप सब री है, ज्यादा हूँ ज्यादा पधारजो। आज वो चौथो दिन है, 3 दिन और रिया है, पछे मन में, पछे तो हात दिन दोरो आंगी के काई कथा ही, काई आनंद री बंसी बाजती। तो बड़े भाव के साथ रमेश जी तिवाड़ी जी। श्री राधा कृष्ण भगवान की जय हो। नरसी जी महाराज भगवान रो भरोसो हो और कोई भी की बात होती भगवान रो ही नाम लेवता। भाई बंधु सबने नरसी जी पूछ लियो, सागे चालण ने भी कोई तैयार नहीं, कोई कुछ सामान देवण ने तैयार नहीं। कीरा भाई, कीरा बंधु, सब स्वार्थ रा संबंध है भाई। संसार में एक भी इसो संबंध नहीं है जेका में स्वार्थ नहीं है। पति ने पत्नी हूँ स्वार्थ है, पत्नी ने पति हूँ स्वार्थ है, संतान ने माँ बाप हूँ स्वार्थ है, माता पिता ने संतान हूँ स्वार्थ है। नरसी जी ने आज थोड़ो बहुत जो संसार में मन हो वो आज पूरो ही हट गयो। अब भगवान नूं नरसी जी ने पूर्ण वैराग्य, पूर्ण प्रेम हो गयो। इष्ट भरोसो अति दृढ़, निहकामी निकलंक। सुख सारण प्रभु आसरे, नरसी सदा निशंक। जितो संसार में ठोकर लागे, बितो ही भगत रो प्रेम भगवान हूँ बढ़े। भक्ति मार्ग में महाराज चाहे कितनी ठोकरां लाग जावे, चाहे कुछ भी हो जावे, जके ने भगवान हूँ प्रेम हो गयो, बिने बा कुछ परवाह नहीं है। फिर ठाकुर जी है जका मलहम लगावण वाला है, और जका भगवान रे मार्ग में भी नहीं है और खाली संसार में थपेड़ा खावे, बां जीवां ने भगवान रा भक्तां रो चरित्र है जको बार बार सुणनो चाहिए। भक्तां रो चरित्र ई वास्ते ही सुणायो जावे, आपां ने प्रेरणा मिले। मानव जीवन बड़ो दुर्लभ है। एक भक्ति ही साधन है जको जीव भगवान ने प्राप्त कर सके, सुख पा सके। और भक्ति में जो आनंद है, जो सुख है, वो संसार में कोई भी वस्तु में नहीं है, कोई भी विषय में नहीं है। अब नरसी जी भगवान रो नाम लेकर के भाई सूरदासा ने, ज्ञानदास जी, मानदास जी, ध्यानदास जी ने कियो, भाई चालो संतां, तने संत है जका नोरा नहीं कढावे, बे जल्दी तैयार हो जावे। मायरे में चलण वास्ते सूरदास जी तैयारी हुया, ज्ञानदास जी, मानदास जी, ध्यानदास जी। नरसी जी कहवे, संतां, मायरे रो काम म्हारे तो पहली बार पड़्यो है, कदी म्हारे वो काम पड़्योड़ो नहीं है। भाई बंधुआं कने जाऊं जने ए कोई सीधे मुंडे बोले ही कोन। अब किरी सलाह लेऊं, काई मायरे में लेर चालां, काई नहीं, अब मने तो की ठा नहीं है। थे संत हो, थे कहो जियां ही हूं कर दूं। संतां री आज्ञा लेर यदि कोई काम करे तो वो काम बहुत बढ़िया तरीका हूं चाले। तो ज्ञानदास जी, मानदास जी, ये तो बचपन हूं संत बण्योड़ा, आने तो मायरे रो नाम ही पहली बार सुण्यो। अब नरसी जी पूछ लियो जने भाई, संत केवे, नरसी जी, म्हारे हिसाब हूं तो मायरे रे मायने आपां ने बा चीज लेर जाणी चाहिए, जकी आपां रे घरे बत्ती हुवे, बेसी हुवे। नरसी जी कियो, बेसी तो आपणे घरे ऊंदरा है, और बेसी की कोन कियो। नरसी जी कियो रे की सामान ले जणो चाहिजे ऊंदरा रो, तो ऊंदरा तो बठे ही घणा इलाज है। कियो सामान आपणे कने है काई नरसी जी? तुम्बा र तुम्बड़ा र माला र गोपी चंदन, बड़ा बड़ा चकलोटा है। अर कपड़ा देखां तो साधु संतां कने भाई टोपियां र लंगोटा ए ही हुई और म्हारे कने के कोई जरी रा बेस हुई। ज्ञानदास जी, मानदास जी कियो, नरसी जी म्हारी बात मानो, आपणे कने जिको सामान है वो सगळो ही गाड़ी रे मायने मावे जितो घाल ल्यो। संतां री बात कदई टालनी नहीं चाहिए। अब नरसी जी कियो भाई ठीक है, आपण संत है जका जो आज्ञा करी है, संतां री आज्ञा रा हिसाब हूं सामान गाड़ी रे मायने रखो। अब बड़ा बड़ा तुम्बा रखण लाग्या नरसी जी। तुम्बा र तुम्बड़ियां र टोपा र लंगोटा, गोपी चंदन, कपड़ा री पोटली रख ली, गांठड़ी मेल ली और महाराज बीच में ठाकुर जी ने विराजमान कर लिया। हां। ज्ञानदास जी, मानदास जी संतां ने कहे, चालो, चालो, चालो। संत है जका आंख्यां दीसे कोनी, अब कुण जावे। जणा एक दूसरी साइड में, दूसरो दूसरी साइड में, कोई कोनी, कोई कोनी के हां चालो। नरसी जी दौड़ जावे, बांने पकड़े के संतां उन्ने नहीं, उन्ने चालो। बूंदला ने पकड़े के उन्ने चालो। नरसी जी री लुगाई केवे, देखो, म्हारो पति है जको भोळो ढाळो है, समझे कोनी। आ आंधियां ने सागे ले लिया, ए कोई कदी काम ठीक सूं होण नहीं देवे। उठता पाण तो वाने रोटी चाहिए जीमण ने, अर उठता ही नहावण वास्ते जावे तालाब रे मायने के नहा आवां। रेल बणा ले, एक दूसरे लारूं कपड़ो पकड़ ले अर सोले है। नहावण ने जावे जणा हूं घणा ही सिंवरूं, हे सालासर आळा बालाजी, आज एक मोडियो कम हो जावे, लेकिन कम होवे कोनी, एक बेसी आवे, पाछा आवे जणा। जावे जणा 16, आवे जणा कोई रास्ता मिले जके नहीं के चालो, थे ई सागे चालो। मेहता जी तो मोडिया ने घेर घेर लावे। मेहता जी तो मोडिया ने घेर घेर लावे है। एक ने बुलावे मोडिया दो चार आवे है। एक ने बुलावे मोडिया दो चार आवे है। चूल्हा पाछे ठंडी रोटी रहण न पावे है। चूल्हा पाछे ठंडी रोटी रहण नहीं पावे है। उठ सवारे नित मांगणिया गरड़ावे रे। उठ ने सवारे नित मांगणिया गरड़ावे रे। छाछ भर भर पाऊं तो कुंडा भर भर पाऊं रे। ए छाछ भर भर पीसूं मैं तो कुंडा भर भर पाऊं। जाय पीठा मोडिया ने भूखा मरती रहूं। ये जाय पीठा मोडिया ने भूखा मरती रहूं। उठ सवारे मोडिया सापड़वा ने जावे। उठ सवारे मोडिया सापड़वा ने जावे। एक दो ये मोडियो तो डूब क्यों नहीं जावे हो। एक दो मोडियो डूब क्यों नहीं जावे। हाँ। मुंड मुंडावे मोडिया ने लांबी राखे चोटी। मुंड मुंडावे मोडिया ने लांबी राखे चोटी। जाय पीठा मोडिया री गर्दन लागे मोटी। ए जाय पीठा मोडिया री गर्दन लागे मोटी। मेहता जी तो मोडिया ने घेर घेर लावे। भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी। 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 नानी बाई रे मायरा री ठाकुर जी ने लाज जी। नानी बाई रे मायरा री ठाकुर जी ने लाज जी। राम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज जी। राम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज जी। हे नारायण हरि, जय जय नारायण हरि, जय जय नारायण हरि। नारायण हरि। देखो भाई, ए जिकी दो लाइन है नी लास्ट वाली, ए आप सब ने बोलनी है। दो लाइना है जिकी, भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी, नानी बाई रे मायरा री सांवरिया ने लाज। ए दोनों लाइना सब ने बोलनी है। इतो आंरो महात्म्य है कि संत लोग केवे, जेका सुणण वाला श्रोता ये दोनों लाइना बोले लास्ट में, जणा मेरे घर में कोई भी काम होवे मायरे रो, तो भगवान बठे कुछ न कुछ रूप बना करके जरूर आवे। ऐसी महिमा है ये दोनों लाइना बोलने री। एक कोई घर रे मायने ब्याव हो, तो ब्याव हो जणा भाई घर वाला बाईसा हा जका आंगणे रे मायने टिप्पण जचा दिया। टिप्पण जाणो? टिप्पण कोई स्टील रा वे, प्लास्टिक रा वे, तरह तरह रा आजकल टिप्पण घणा ही आवे, गरम खाणो रेवण वाला वे। तो बढ़िया टिप्पण हा जका आंगणे में जचा दिया, यां लाइन पर लाइन पर यां जेट लगा दी। अब कोई बाने पूछ्यो, कियो भाई ये टिप्पण आंगणा में इत्ता जचाया है, भीड़ तो टिप्पणां री होगी कियो। अब लुगायां गीत गावण वाली आई है, बायां बेनां गीत गावण वाली आई है, जगह कम पड़गी कियो, ये टिप्पण मांयने मेलो, घर में मेलो। जणा बा घर वाली बाई ही नी बड़ी होशियार ही। बा कियो भाई मांयने कियां मेलां, ए तो आंने बांटणा है जकी गीत गावण आई है लुगायां। कियो बांटणा है तो घर में राखो, बांटो जणा लिया या बारे। कियो नहीं नहीं, ए सामी दिखणा चाहिए। कियो दिखणा हूं कांई व्हे? कियो दिखता रही नी जणा ए सोरी गाई कियो। अन दिखता रही के हां ए मेले गायां हूं। तो भाई म्हारे कने कोई टिप्पण तो है कोनी, थाने तो बिना टिप्पण ही गाणो है। दो लाइन लास्ट वाली गाणी है। दोनों हाथ उठा करके एक बार देखो, अभ्यास करो, दोनों हाथ उठा करके बोलो, आगे आगे मैं बोलूं, पीछे पीछे आपने सबने बोलणो है। भगवान बड़ो ईरो महात्म्य है। भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी। वत्सल प्रभु सारे सब काज जी। अब देखो, आप लोगों ने बोलणो है। एक बार देखो, खाली जनता ही बोले, नहीं तो म्हारे संगीत रो इतो महात्म्य है कि संगीत चालू जावे जणा सुणे जकां लागे कि कित्ता ही जणा बोले। आज सब थारे ऊपर ढकी जावे आवाज थारी, थे बोलो जणा ठा पड़ी। तो एक बार थाने ही बोलणो है, मैं बोल्यो, थे बोल्यो, अन थोड़ो रेस्ट करावां, थक गया, लाई दिन घर बजावे है। तो भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी। आवाज है जकी लुगायां कानूं ज्यादा आवे, आदमियां री आवाज कम ही आवे। भूखा हो कांई? ग्यारस तो काल है। तो महाराज जी कियो व्रत करणे है, आज ही डर गया। तो काल है बा एकादशी पाप मोचनी, आज तो खुला बोलो। अब की बार देखो, इयां तो पतो लागे कोनी भाई कमजोर कुण है, ताकतवर कुण है। अलग अलग बोलणो है। पहला लुगायां कानूं आवाज आई, पछे आदमियां ने बोलणो है। एक बार मातावां बेनां बोली, बोलो, भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी। क्या बात है, जिंदाबाद। म्हारी मातावां बेनां है नी जकी सदा ही ऊंची रहे यांरी आवाज। अब आदमी कान भाई लोग है जका बोली, भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी। क्या बात है भैया। अब थाने संगीत में बोलणो है, भगत वत्सल प्रभु। हे भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी। नानी बाई रे माहिर हरि सांवरिया ने लाज जी। अरे नानी बाई रे माहिर हरि सांवरिया ने लाज जी। सीताराम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज। हे सीताराम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज। जय जय नारायण हरि, जय जय नारायण हरि, जय जय नारायण हरि, जय जय नारायण हरि। बोलिए नरसी जी महाराज की जय हो। अब याद राख्या, अगली बार ये दोनों लाइन आवे जणा आपने जरूर बोलणी है। गांव गेर भेळी हुई, करत सकल मिल रोर। नरसी निर्धन जाण के, कुटुंब करत सब सोर। नरसी जी, ज्ञानदास जी, मानदास जी, ध्यानदास जी, नामदास जी संतां ने लेर रवाना होण लाग्या। जणा महाराज भाई बंधु है जका नरसी जी री हंसी उड़ावण लाग्या कि देखो, देखो, आंरे कने कोई साज नहीं है, कोई सामान नहीं है। तूंबा अर तूंबड़ियां गाड़ी रे मायने भर लिया और मायरो भरने चाल्या है। गोपी चंदन रख लियो, तूंबा अर तूंबड़ियां रख लिया। नरसी जी री लुगाई केवे नरसी जी ने, पतिदेव, थाने मायरो भरने जाणो ही है, जणा कम हूं कम ढंग रा आदमियां ने तो सागे लेवो। अर आंधा ने सागे ले लिया, आंख्यां हूं दिसे नहीं, और कने आंरे कीं सामान नहीं, तुम्बा अर तुम्बड़ा ले लिया। भूंडी लागे, हंसी हुवे। नरसी जी री लुगाई है जकी बार बार टोकण लागी। नरसी जी कियो, तने सागे चालणे वे जणा तू ही चाल जा, नहीं जणा तू चुपचाप घर बैठी रह, भगवान रे भरोसे हूं तो जाऊं, और म्हारो तो भगवान ही बेड़ो पार करेला। नरसी जी री लुगाई के, आ गाड़ी लेर थे जाओ, आ गाड़ी तो 1 किलोमीटर ही जावे कोनी। अंजार नगर है जको बहुत दूर है। नरसी जी के, भगवान पुगाई, कोई भी काम होवे के भगवान करी, भगवान करी, भगवान करी। नरसी जी रे हृदय हूं आ आवाज निकलती। संसार में, संसारी जीव में और भगत में ओ ही फर्क हुवे। संसारी जीव है जको वो कही मैं करूं, मैं करूं, मैं करूं, लेकिन भक्त है जको कहे भगवान करी, भगवान करी, भगवान करी। ओ ही फर्क है। सब कुछ भगवान रे ही भरोसो रखणो है। गांव रा लोग भेळा हुया, नरसी जी री हंसी करण लाग्या। देखो मर्दो नरसी में तो मायरो ले जावे रे, भाई बंद नरसी रा बोल्या आने जीमण भावे रे। भाई बंधु कहे, ए मायरो लेवर वास्ते मायरो लेर जा रिया है नी। असल में बात आ है कि आने जीमण चाहिए, के सगां रो गांव है, बठे जावां जणा कीं जीमण ने तो मिली 4 दिन ताईं। ज्ञानदास जी, मानदास जी आपरे हरजस हवे भजन करे, दुनिया हंसी करे तो कोई परवाह नहीं। और भाई बहनों, संसार रो तो काम है हंसणो। आप कोई भी काम करो, बढ़िया हूं बढ़िया, इसा लोग मिल जाई जेका थारी हंसी उड़ावे। चाहे कोई भी काम करो। एक दृष्टांत है कि एक बार पिता पुत्र घोड़े चढ़ जावा, जण मार्ग में लोग मिल गया, हंस्या, कियो देखो किता निर्दयी है बाप और बेटो, बेचारो दुबळो पतलो घोड़ो है और मोट्यार जवान है जेका ऊपर टंग्योड़ा है। बापूजी नीचे उतर गया, कियो बेटा लोग हंसे, बात भूंडी लागे, हूं पैदल ही चाल जाऊं। अब बेटो है जको घोड़े पर चढ़ेड़ो है, बाप पैदल पैदल जा रियो है। मार्ग में कुछ लोग मिल्या, लोग कियो देखो कलयुग आ गयो, बेटो है जको घोड़े चढ़ेड़ो है, बूढ़े बाप ने पैदल चलावे। बेटो हेठे उतर गयो, कियो बापूजी हूं तो बैठूं कोनी, थे बैठो। लोग हंसी करे के बेटो है जको घोड़े चढ़ेड़ो है, बाप ने पैदल चलावे, बड़ो नालायक है। अब बापूजी घोड़े चढ़ गया, बेटो है जको पैदल पैदल चाल रियो है, फिर भी लोग मिल्या, कियो देखो, देखो, छोटो टाबर है जके ने पैदल चलावे, आप है जको घोड़े चढ़ेड़ो है। अब बापूजी नीचे उतर गया, कियो बेटा लोग हंसे। अब बाप चढ़े तो लोग हंसे, बेटो घोड़े चढ़े तो हंसे, दोनों चढ़े तो ही हंसे। अब तो दोनों ही नीचे उतर गया, पैदल ही घोड़े ने पकड़ेड़ो है, पैदल जा रिया है। फिर भी लोग मिल्या, कियो देखो मूर्ख किता है, सवारी कने है, पैदल जा रिया है। ईरो कर्यो कांई, ईरे ऊपर चढ़ो। अब करे कांई, घोड़े चढ़े तो हंसे, उतरे तो हंसे, एक चढ़े तो हंसे, दोनों चढ़े तो हंसे, बाप चढ़े तो हंसे, बेटो चढ़े तो हंसे। अब करे कांई बीं घोड़े रो? लोगां री घणी परवाह करी जणा बीं घोड़े ने ही महाराज पग चारूं बांध लिया अर बांसड़े रे मायने घोड़े ने लटका लियो, एक खांधे पर बाप पकड़ लियो, एक काने बेटे। यो लोग सोची के भाई घोड़ो बीमार है, हॉस्पिटल ले जावे, लेकिन लोग तो भाई लोग हुवे। सबसे बड़ा रोग क्या कहेंगे लोग। सबसे बड़ो रोग यो ही है कि लोग कांई कही। अरे लोग आज ताईं मिल्या कोनी। घर रे मायने घणकरी लड़ाई तो आ ई है कि लोग कांई कही, लोग कांई कही। अरे लोग तो कही दिया कही, थारे अनुकूल वे जको काम करो। लोग रे डर हूं महाराज वो घोड़ो हो जको बीने लेर रवाना हुया अर लोग हंसी उड़ाई। नदी ही बीं नदी रे मायने घोड़ो तो पड़ गयो, गोविंदाय नमो नमः, हाथ में आयोड़ी सवारी जकी भी चली गई। दुनिया री परवाह कदई नहीं करे। सब लोग रोळो करे, नरसी जी के कोई बात नहीं, आपां ने तो भगवान रो भरोसो है। बा गाड़ी लेर नरसी जी बठूं रवाना हुया। सूरदास जी लारे लारे, आगे आगे नरसी जी। आधी रात्रि रो समय हुयो। जण महाराज जंगल आयो, घोर जंगल रे मायने बा नरसी जी री गाड़ी ही जिके रा पहिया टूट पड़ गया। अब जंगल रे मायने घनघोर अंधेरो, कृष्ण पक्ष, घोर अंधेरो, जणा अंधेरे रे मायने हाथ ने हाथ कुछ नहीं दिखे। अर सूरदास जी, ज्ञानदास जी, मानदास जी, सगळा नरसी जी ने कहे, नरसी जी, गाड़ी रे पहिया पड़ गया। एक बळद ने उठावे, दूसरो पड़ जावे, दूसरे ने उठावे, वो पड़ जावे। तुम्बा र तुम्बड़िया नीचे तड़तड़, तड़तड़, तड़तड़ पड़ण लाग्या। सूरदासां रे माथा पर लागे, नरसी जी, ओ रे, ओ काई है, ओ काई है करे। अब महाराज नरसी जी के, और थी की चिंता मत करो, भगवान ने याद करो। नरसी जी ने ठाकुर जी रो केवड़ो हो, राग केदार रो तने गाणो है, जण हूँ आऊंलो। नरसी जी आधी रात ने भगवान ने याद करे, राग केदार गा करके। आपणे संगीत में भाई प्रदीप जी, आपने केदार राग रो बहुत सुंदर भजन है, दर्शन दो घनश्याम नाथ मोरी अखियां प्यासी रे। बड़ो सुंदर भजन है और केदार राग भगवान ने बहुत प्रिय है। तो ठाकुर जी आपणे मध्य में भागवत जी रे रूप में विराजमान है। आप बड़े प्रेम सूं शांतिपूर्वक ई भजन ने सुणोला। दर्शन दो घनश्याम नाथ मोरी अखिया प्यासी रे। दर्शन दो घनश्याम। ओ दर्शन दो घनश्याम। दर्शन दो घनश्याम नाथ मोरी अखियां प्यासी रे। ओ दर्शन दो घनश्याम। मन मंदिर में ज्योत जगा दो, मन मंदिर में ज्योत जगा दो। घट घट वासी रे। दर्शन दो घनश्याम नाथ मोरी अखियां प्यासी रे। दर्शन दो घनश्याम। द्वार दया का जब तू खोले, पंचम स्वर से गूंगा बोले। द्वार दया का जब तू खोले, द्वार दया का जब जब खोले, पंचम स्वर में गूंगा बोले, पंचम स्वर में गूंगा चल कर अंधा देखे, लंगड़ा चल कर पहुँचे काशी रे। दर्शन दो घनश्याम। दर्शन दो घनश्याम नाथ, मोरी अखियां प्यासी रे। दर्शन दो घनश्याम। पानी पी कर प्यास बुझाऊं नैनन को कैसे समझाऊं। पानी पी कर प्यास बुझाऊं, नैनन को कैसे समझाऊं। हो युग बीतेगा आई मिलन की, युग बीतेगा आई मिलन की पूर्णमासी रे। दर्शन दो घनश्याम नाथ, मोरी अखियां, अखियां। अखियां प्यासी रे। दर्शन दो घनश्याम। सांवरिया सेठ की जय हो। वाह भाई वाह, बहुत सुंदर। आप लोगों ने केदार राग रो भजन सुणने वास्ते मिल्यो है। एक बार जोरदार ताली सेवा कर करके धन्यवाद दो आपणे कलाकारां ने। जो शास्त्रीय संगीत रो भजन है, शास्त्रीय संगीत री बड़ी महिमा है। खुद भगवान भी कह्यो है, नाहं वसामि वैकुंठे योगिनां हृदये न च। मद्भक्ता यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद। आपणे भारत री भूमि में पूरे विश्व रे मायने जो संगीत है, पूरे विश्व में जिकी विद्या है, बा सब भारतीय संस्कृति भारत हूँ गयोड़ी है। और वो शास्त्रीय संगीत रा भजन है जिका लोग कम सुणे, कम सुणे ई वास्ते लोग के महाराज म्हारे तो समझ में आयो कोनी कांई गायो के। और भजन है, ई सुणने रो ही महात्म्य है। शास्त्रीय संगीत ने सुणने हूँ बहुत फायदो होवे शरीर में। आ एक विद्या है, प्राचीन भारत में संगीत सुणा करके बड़ा बड़ा रोग नष्ट हो जावता। संगीत सुणणो रोग नष्ट। शास्त्रीय संगीत रो समय हुवे अलग अलग, राग रो अलग अलग टाइम हुवे। आ केदार राग इसी जगह में भगवान ने बड़ी प्रिय है, भगवान रो केड़ो नरसी, आ केदार राग तू गाई, गावता ही हूँ थारे हाजिर हो जाऊं। जय हो। भगवान रो केवड़ो हो जणा नरसी जी केदार राग गाई और गावता ही भगवान बठे जंगल में ही आ गया। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय। कांधे कुल्हाड़ी हाथ बसोलो, किसनो खाती आवे रे। सेठां रहीजो सूरदास जी, नरसीलो बतलावे रे। भगवान कांधे पर कुल्हाड़ी, हाथ में बसोलो लेकर के किसनो खाती रो रूप बणा लियो और जंगल में ही आ गया। हेला मारे। भगवान दौड़ता दौड़ता आया, जणा जंगल में भगवान रे पग री धमक सुणीजे, धम धम री आवाज। अब आंख्यां रा आंधा सूरदास, कान बड़ा तेज, केवे आंधो आदमी हुवे नी बीरा कान तेज हुवे। कोई शरीर में एक अंग में कमी हो जावे जणा भगवान बी कमी है जिकी दूसरे अंग पूर्ति कर दे। आंधे आदमी ने सुणीजे बड़ो तेज है। एक छोटी सी बात याद आ गई, कह दूं के? एक कोई गुरु और चेलो हा, जेका जीमण ने जावता जणा गुरुजी हा जेका सूरदास जी महाराज आंख्यां दीसे नहीं। चेले ने सागे राख्योड़ो के तू मने बता दिया कर जीमण ने जावां जणा, संतां री पंगत लागे। पंगत में साधु संत है जेका एक लाइन में बैठ र भोजन करे। जणा सबने भोजन परोसणे रे बाद में भोजन संत लोग है जेका शुरू करे। जणा सूरदास जी ने आंख्यां दीसे कोनी, जणा लोग जीमण लाग जावता, सूरदास जी अडीकता के भाई कणा जीमण शुरू हुवे, कणा जीमण शुरू हुवे। आधो जीम लेवता जणा कोई निग करतो के अरे सूरदास जी थे जीमो, कणी पहला कणी पछे, मारे व्यवस्था बिगड़ जावती। जणा सूरदास जी चेले ने राख लियो के बेटा तू म्हारे सागे चाल्या कर और तू मने बता दिया कर भोजन परुसे जणा। चेले कियो गुरुजी, मिनखां रे मांयने यां बोल बोल र कऊं, थाली आगी, रसगुल्ला आ गया, जलेबी आगी, बूंदिया आ गया, तो भूंडा लाग्या। देखो गुरुजी, हूँ थाने संकेत कर दूं, इशारो कर दूं। कियो भाई इशारो भळे तू कियां करी, मने तो दिखे कोनी। कियो इशारो खाली देखणा हूँ थोड़ी वे, हूँ धांसी ले लूं। कियो थाली आई जणा हूँ जोर हूँ यां धांसी लूं। एक बार धांसी लेऊं जणा थे समझ लिया थाली आई है। अर दो बार धांसी लेऊं जणा थे समझ लिया भोजन परोस दियो। और तीन बार धांसी लेऊं जणा थे समझ लिया अब हाथ धोणा है। कियो भाई ठीक है। अब सूरदास जी ने संकेत घणो ही है। अब संतां रे सागे जीमण ने जावे जणा थाली आवता ही चेलो एक बार धांसी लेवे। सूरदास जी समझ जावे कि हाँ भाई थाली आई है। भोजन परोसे जणा दो बार धांसी लेवे। सूरदास जी जीमण शुरू। अब सगळा भोजन हो जावे, हाथ धोवण लागे, जणा चेलो तीन बार धांसी लेवे। सूरदास समझ गया, तीन धांसी होगी, अब हाथ धोणा है। सूरदास जी हाथ धो ले। अब सगळा सागे ही बैठे, सागे ही जीमे, सागे ही हाथ धोवे। लोग कियो रे सूरदास जी दिखे कियां, दिखे तो है कोनी, आने ठा कियां पड़े। अब लोगां ने तो ठा कोनी हो, गुरु चेले रो कोड वर्ड हो, धांसी आलो। अब लोग ने ठा नहीं, लोग कह रे सूरदास जी ने दिखे कोनी, सागे रे सागे बैठे, सागे ही जीमे, सागे ही उठे। कोई कियो भाई आंख्यां हूँ आंधा है तो कांई हियो साचो है। सूरदास जी ने ठा पड़ण लाग गयो। एक बार कठी ब्याव रो घर और जीमण ने गया, जीमण ने गया जणा थाली पुरसी जणा चेला एक बार धांसी करी, गुरुजी देखियो हाँ भाई अब थाली आ गई, भोजन परोस दियो, दो बार धांसी ले ली चेले। सूरदास जी जीमण शुरू। अभी दो चार ग्रास लिया, इतने में चेले रे कोई अड़सूंट उठ गई। अब अड़सूंट गई जणा चेले ने धांसियां घणी आवण लागी। 10 एक धांसियां ले ली कोई। सूरदास जी विचार करे, अरे एक धांसी में थाली लागे, दो धांसी मांयने जीमण शुरू, तीन में वे चलू, हाथ धोणा है, 10 धांसियां ले ली जरूरी, अठे कोई लड़ाई होगी। अरे हूँ आंधो हूँ, मने तो दिखे कोनी, कठी म्हारे पांती आवेली। उन बोने हाथ फेरियो, आप आळो गेडियो हाथ आयो। दो उने ठोकी, दो उने ठोकी, हाथ आवे जके री ठोके। पांच चार चेलां री पांती आ गई। चेला रे मगर सीधा हो गया। चेला देख्यो रे, ओ जीमण तो मूंगो पड़े। तो भाई सूरदास जी आंख्यां आंधा आदमी ने भी सेवा भी करणी, सावधानी भी राखणी चाहिए। कहावत में कहे के बोळे री बटकी, आंधे री गफी, के बहुत खतरनाक वे। बोळो आदमी वे र बटकी भर ले जणा बिने तो भले ही कितना ही रोळा करो, बो तो सुणीजे कोनी बिने तो। अर आंधो आदमी जे गफी पकड़ ले या पकड़ ले तो बो छोड़े कोनी। क्यों बिने ठा है के दिखे तो मने है कोनी, पकड़ में आवे कि नहीं आवे, एक बार में ही कसर पकड़ ले बो। तो भाई आंधो आदमी सावधान रहणो चाहिए, सेवा भी करणी चाहिए, सावधानी भी राखणी चाहिए। अब ज्ञानदास जी, मानदास जी, नरसी जी ने कहवे, नरसी जी, दिखे तो म्हाने कोनी, लेकिन म्हाने सुणीजे घणो ही तेज है। एक आदमी आवे जंगल में, अर नरसी जी सावधानी राखे, आपां रे कोई सामान ले जावेलो चोरी कर। नरसी जी के सामान थारे है कांई जको ले जाई, ज्यादा हूँ ज्यादा है तो महंगो महंगो सामान है कांई है कि भाई तुम्बा अर तुम्बड़ियां। कपड़ो है तो कपड़े री जगह कोई पोटली है, बीं में लंगोट है, टोपियां है और संतां कने कांई है, किसो गेणो है बांरे कने। नरसी जी कहवे संतां कोई बात नहीं, आपां ध्यान राख्यां। अब ज्ञानदास जी, मानदास जी आप आपरा गेडिया ले लिया, कियो भाई तैयारी हो जाओ, कोई भी आदमी आवे तो म्हारे जे पकड़ में आ जी छोड़ां कोनी। भगवान नरसी जी रे कने आया और नरसी जी ने कहे, संतां, थे सिद जाओ हो, किने जाओ हो? नरसी जी कहे, मोट्यार, म्हे तो अंजार नगर जावां मायरो भरण ने। भगवान कहे रे, अंजार नगर जाओ, जणा मने ही अंजार नगर जाणो है, आपणे सागो हो जी, एक से भला दो। ज्ञानदास जी कहवे, नरसी जी, आपणी गाड़ी में कोई जगह कोनी है, वो गाड़ी तोड़ेलो कठे। नरसी जी कहवे, भाई, सागे तो भले ही चाल जाए, लेकिन गाड़ी रे मायने जगह नहीं है। नरसी जी ने पतो है कि ये भगवान है, किसनो खाती बण रहा है, लेकिन संतां री बात ने कदी टालनी नहीं चाहिए। नरसी जी संत कह रिया है जणा नरसी जी भगवान ने मना करे कि भाई गाड़ी में जगह को। भगवान ने भी ठा है कि भाई नरसी जी है जका संतां रे आज्ञा रो पालन करे। भगवान कहे, देखो भगतां, मने थे सागे लेर चालो जणा थारे फायदो होई, थारे फायदे री बात है। संसार में यदि किनी कोई बात समझाओ नी भाई बहनों, तो म्हारी या बात थे ज्ञान हूँ सुण लिया। यदि किनी कोई बात सिखाणी है तो पहला बीने फायदो बता दिया, क्योंकि संसार में लोग बड़ा स्वार्थी है। फायदे री बात वे नी जणे तो बा ध्यान हूँ सुणे के भाई फायदो है, अर फायदे री बात नहीं वे जणे कोई नहीं सुणे। भगवान कांई कह रिया है, देखो संतां, मने सागे लेर चाल्यो जणे थारे फायदो ही फायदो है। जणे ज्ञानदास जी, मानदास जी कह रहे, सुणो, सुणो, ध्यान हूँ सुणो भाई, कांई फायदो है। भगवान कियो, देखो, एक तो फायदो वो है कि हूँ खाती जात रो सुथार, खाती हूँ। म्हारो काम ही वही है, टूटी फूटी गाड़ियां में देखी ने ठीक करणो, रिपेयरिंग रो काम है म्हारे। जणा ज्ञानदास जी कियो रे नरसी जी, ओ तो टाबरियो तो आपां रे काम रो है। पहला इने को तो म्हारी गाड़ी तो ठीक कर, चालण री बात पछे कर्यां। जणा नरसी जी कियो, भाई तू म्हारी गाड़ी तो ठीक कर। भगवान ने गाड़ी ठीक करणे में कांई टाइम लागे। भगवान कियो, भाई ठीक है, थारी गाड़ी मैं ठीक कर दूं, लेकिन मने सागे लेर जाणो पड़ेलो। जणा नरसी जी कह, देख भाई, सियाळो है, ठंड पड़े, अर म्हारे सागे करी कांई, अंजार नगर दूर है। भगवान कह, देखो नरसी जी, नरसी बोल्यो म्हारे सागे तू कांई करसी, नरसी बोल्यो म्हारे सागे तू कांई करसी। ओढ़ण ओढ़ण कपड़ा नाय बठे सियां मरसी। ओढ़ण कपड़ा नाय। ताली सेवा करता हुआ दोनों हाथ उठा करके। नरसी बोल्यो म्हारे सागे तू कांई करसी। ओढ़ण कपड़ा नाय बठे सियां मरसी। ओढ़ण कपड़ा नाय बठे सियां मरसी। बूढ़ा बैल टूट्योड़ी गाड़ी। बूढ़ा बैल टूट्योड़ी गाड़ी। पैदल जासी। अरे रे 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 रे। मिल जासी हार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अणियार। हो, गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अणियार। घणी दूर से दौड़्यो यो थारी गाडूली रे लाल। अरे रे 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 गाडूली रे लाल। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगरी अंजार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगरी अंजार। नानी बाई को भात देखवा चालूंलो। नानी बाई रो भात देखवा चालूंलो। थाली माही पुण पावलो घालूंलो। अरे थाली माही पुण पावलो घालूंलो। 2-4 दिन रह कर जीमां। 2-4 दिन रह कर जीमां चोखा जीमणवार भगत भाई। चोखा जीमणवार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। ओ, गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। जय हो। ज्ञानदास जी बोल्या गाड़ी तोड़ेला। ज्ञानदास जी बोल्या गाड़ी तोड़ेला। ध्यानदास जी कहे तूंबड़ा फोड़ेला। ध्यानदास जी कहे तूंबड़ा फोड़ेला। घणी रे भीड़ मां टूट जावे हो। घणी रे भीड़ मां टूट जावे मारे एक तारे रो तार। अरे रे रे, एक तारे रो तार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। ओ, गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। झोले मासूं काढ बसोलो र पाती। झोले मांयनूं काढ बसोलो र पाती। किसनो मारो नाम जात रो मैं खाती। किसनो मारो नाम जात रो मैं खाती। घड़ी रे दोय मैं संतां थारी हो। घड़ी रे दोय मैं संतां थारी गाड़ी देऊं पुगाई। अरे रे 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 रे, गाड़ी देऊं पुगाई। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार, जाणो है नगर अंजार, जाणो है नगर अंजार। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय हो। श्री नरसी जी महाराज की जय हो। श्री कीको जी महाराज की जय हो। श्री भागवत भगवान की जय हो। भगवान नरसी जी ने केवे, भगतां, किसनो मारो नाम जात रो मैं खाती, दो घड़ी में ही थारी गाड़ी सुधार दूं। नानी बाई रो मायरो देखण वास्ते हूँ ही थारे सागे चालूं और चिंता मती करिया, थारे खाली नहीं जाऊं। भगवान के, हूं ही म्हारी शक्ति सारू थाली माही पूण पावलो घालूंलो। भगवान केवे, हूं भी म्हारी शक्ति सारू थाली रे मायने कुछ न कुछ नेक जोग दूं। और थारे सागे हूं नर भगता, 2-4 दिन मने ही बढ़िया जीमण मिली चोखो। संतां रे सागे रहणे हूं भाई फायदो ही फायदो है। संसार रे मायने इसी संगति करो के बठे फायदो ही फायदो है। एक संत इसा है जेका महाराज सागे जाणे वाले रो जीवन बदल देवे। संतां री संगति पकड़ी रत्नाकर, जेका महाराज देवर्षि नारद री संतां री संगति हूं वाल्मीकि ऋषि बण गया। वाल्मीकि जी महाराज पूर्व जन्म में डाकू हा, लेकिन संतां री संगति पकड़ी जणा महाराज संत बण गया। देवर्षि नारद पिछले जन्म में दासी पुत्र हा, लेकिन संतां री संगति करी जणा देव ऋषि बण गया। जेका जेका संसार रे मायने संतां रो संग कर्यो है, बांरो जीवन महाराज भगवत मार्ग में आगे बढ़ गयो। संतां रे संग रो नाम ही भाई बहनों सत्संग है। संत मिलन को चालिए, तज माया अभिमान। ज्यों ज्यों पग आगे धरे, त्यों त्यों यज्ञ समान। ज्यों ज्यों पग आगे धरे, त्यों त्यों यज्ञ समान। एक एक पग पर एक एक यज्ञ रो फल मिले। ऐसी महिमा है सत्संग में जाणे री। भगवान केवे, संतां थारे सागे रहूं जणा म्हारे ही फायदो हो जाई। 2-4 दिन रहकर जीमां चोखा जीमणवार। ज्ञानदास जी केवे, नरसी जी, कठे यो गाड़ी तोड़ देलो आपां री। नरसी जी केवे, तोड़ काई दई, गाड़ी तो टूटोड़ी है। पहिया खिंडोड़ा पड़्या है, गाड़ी खिंडगी चारां कानों। ओ सुथार है, खाती है, जेको कीं गाड़ी ठीक करी। संतां थे आज्ञा देवो। जण महाराज संत लोग है जेका नरसी जी रे कहणा हूं भगवान ने आज्ञा दी, कियो भाई कृष्णा गाड़ी ने सुधार दे। भगवान ने सुधारणे में काई देर लागे, भगवान गाड़ी रे हाथ लगायो, हाथ लगावतां ही आ टूट्योड़ी गाडूली आज विमान बणी। नरसी गावे भजन सुणे खुद श्याम धणी। नरसी गावे भजन सुणे खुद श्याम धणी। किसनो खाती करवा लाग्यो। किसनो खाती करवा लाग्यो। साधां री मनवार। अरे रे रे, संतां री मनोहार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। ओ हो, गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। ओ, घणी दूर सूं दौड़ आयो। घणी दूर सूं दौड़्यो थारे गाडूली रे लार। भाई रे भाई गाडूली रे लार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। ओ, गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। जय हो। ज्वाड़े ऊपर बैठ हांकसूं मैं न्यारा। ज्वाड़े ऊपर बैठ हांकसूं मैं न्यारा। थे करियो आराम दाबसूं पग थारा। थे करशो आराम दाबसूं पग थारा। घड़ी 4 के तड़के थाने हो। घड़ी 4 के तड़के थाने। घालूं नगर अंजार। अरे रे रे रे, घालूं नगर अंजार। गाड़ी में बिठा ले बाबा। जाणो ले बाबा, जाणो है नगर अंजार। इसड़ा कुण सा भगत जठे हरि नहीं आया। ऐसा कुण सा भगत जठे हरि नहीं आया। मनमोहन मुस्काय पकड़ मोटा पाया। हरि मनमोहन मुस्काय पकड़ मोटा पाया। दीन जान कर दाता म्हारी। दीन जान कर दाता म्हारी नैया करियो पार। अरे रे रे, नैया करजो पार। गाड़ी में बिठा, गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। ओ, गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। घणी दूर से दौड़ रयो। गाडूली रे लार, भाई रे भाई, गाडूली रे लार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। ये गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर, जाणो है नगर अंजार। बोलिए भक्त वत्सल भगवान की जय हो। श्री नरसी जी महाराज की जय हो। हाथ में बसोलो लीनो, कांधे पे करोत, आण तो करी छे किसने भगतां ने डंडोत। भगवान आवता ही संतां ने प्रणाम करण लाग्या। आज्ञा मांग करके भगवान गाड़ी रे हाथ लगायो। हाथ लगावता ही बा गाड़ी है जिकी हीरा हंदी फूली जड़दी, सोना हंदी पात। सोने री बणगी, हीरा पन्ना रतन लड़ियां लटकण लागी गाड़ी रे मायने। और महाराज बेलियां रे मुंडा रे मायने जाण कोई दूधिया दांत हो गया है। बूढ़ा बेल हा जका रे मुंडा में कोई दांत नहीं हा, और एकदम हष्ट पुष्ट तगड़ा चिमकण वाला नारा बण गया। गाड़ी तो सुधरता लागी एक घड़ी, नरसी जी री गाड़ी देखो रत्ना सो जड़ी। भगवान रो आवाहन कर्यो जणे बा गाड़ी में हीरा पन्ना रतन लाग गया। नरसी जी हांकण लागे सांवरियो ने किया ललकारा, बाजणी सी बेली हो गई, चिमकण हो गया नारा। भगवान अब हांकण लाग्या बळदां ने, बा गाड़ी है जेकी महाराज हवा हूं बातां करण लागी। ऐसा भगतां रे ऊपर किया उपकार ठाकुर। भगवान भगतां रे ऊपर महाराज ऐसी कृपा करी। गाड़ी ने लेर जब दौड़ लगाई जिना सूरदास जी भगवान रा पीठ थपथपावे के वाह रे मोट्यार, जीवतो रहे। ज्ञानदास जी, मानदास जी ने अभी भी पतो नहीं लाग्यो कि भगवान आया है। बे यही मान रिया है कि कोई किसनो खाती है। नरसी जी ने तो सब पतो है भाई, भगवान हूं कई बार भगवान हूं नरसी जी मिल्योड़ा हा। नरसी जी रे जीवन में बहुत ऐसा प्रसंग है, संत लोग ये बतावे कि 52 बार भगवान है जका नरसी जी हूं मिलण वास्ते आया। और 52 बार कांई नरसी जी ने भगवान रो केवड़ो हो के जणा थारी इच्छा वे हेलो मार ली, थारा हाजिर हो जाऊं। केदार राग नरसी जी ने केवड़ो, तू गावतां ही हाजिर हूं। नरसी जी रे जीवन में ऐसी भक्ति ही कि भक्ति हूं भगवान बंध जावा, भक्ति वश में हो जावा भगवान। जो जो संसार में भक्ति करी है, कर्मा बाई, फूला बाई, जना बाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम, जो जो संत हुया है, भगवान रा प्रेमी जन हुया है, बा भक्ति हूं भगवान ने बांध लिया। भगवान खुद भी आ ई बात केवे, अहं भक्त पराधीनो यः स्वतंत्र इव द्विजः। दुर्वासा मुनि रो जो एकादशी महात्म्य रो भागवत जी रे मायने वर्णन है, बी में आ बात आवे, भगवान केवे मैं भक्तां रे अधीन हूं। कर्मा बाई भगवान ने खीचड़ो जिमायो। कर्मा बाई री कथा है जिकी संसार में बहुत प्रसिद्ध है कि कर्मा बाई रा पिताजी हा जका रोज भगवान रे भोग लगावता, द्वारिका गया जणा बठूं भगवान री एक मूर्ति लेर आया। भगवान रे भोजन बणावता, जती बार भोग लगा देवता। एक दिन कोई काम हो, कार्यवश जाणू हो बारे, जणे कर्मा बाई ने कियो, बेटा, भोजन बणावे जणा, खीचड़ो बणावे जणा भगवान रे भोग लगाणो है। अब कर्मा बाई कियो, भाई ठीक है, बापूजी कियो है जणा भोजन भगवान रे भोग लगाणो है। खीचड़ो बणार भगवान रे आगे मेल दियो गरमा गरम, कियो जीमो। अब कर्मा बाई हा बी टेम बाल अवस्था ही, बाने इयां ठा कोनी हो के भाई भगवान रे आगे मेल अर खाली तुलसी रख अर उठाणो है पाछो। बापूजी कियो है भगवान ने जिमावणो है, जणा वा जिमावणो ही है। खीचड़ो बठे कने मेल दियो और बैठी अडीके के भाई भगवान कणा जीमे। कई देर होगी, कियो रे कांई बात है, कोई भूल होगी? बापूजी सदा कियां जिमावे। पछे विचार करियो रे कणी बापूजी पर्दो लगावे, कणी मंदिर बंद करे, कणी ताळियां बजावे, बे सगळा काम कर देख लिया। जणा भगवान विचार करियो रे आ तो भोळी है और इरो भाव है जको शुद्ध, इने विश्वास है कि रोज तो जीमे, आज जीमे कोन। जणा विश्वास है बठे ही परमात्मा है भाई बहनों, विश्वासो फलदायक है। यदि भरोसो है कि भाई भगवान म्हारो काम करी, भगवान है तब तो भगवान है, यदि भगवान रो भरोसो ही नहीं है तो महाराज भगवान है कि नहीं है, बीं ऊं कांई मतलब है? संसार रो भरोसो है, कोई भी काम संसार में करो, बिना भरोसे कुछ भी नहीं हुवे। भगवान रो यदि भरोसो हो गयो तो बी दिन ही बेड़ो पार है। कर्मा बाई ने पूरो भरोसो हो, जणा महाराज भगवान बी लकड़ी री मूर्ति ही, बीं मूं बारे निकळ गया और खीचड़ो जीमण लाग गया। कर्मा बाई रो भजन तो आप सबने आवे ही है। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। समय तो अभी हुयो ही है 5-4 मिनट, इन भजन में तो ज्यादा टाइम भी लागे कोन। और म्हारो बहुत प्रिय भजन है, एक बार आप लोग सब भी साथ देवो तो गा लेवां, छोटो सो गा ले। थाली भर कर ल्याई रे खीचड़ो, ऊपर घी की बाटकी। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। अरे जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। थाली भर कर लाई रे खीचड़ो, थाली भर कर लाई रे, ऊपर घी की बाटकी। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की, कर्मा बेटी जाट की। जय। बाबो म्हारो गाम गयो है, ना जाणे कद आवेलो। बाबो म्हारो गाम गयो है, ना जाणे कद आवेलो। बाबा रे भरोसे सांवरा भूखो ही रह जावेलो। अरे बाबा रे भरोसे सांवरा भूखो ही गाओ, सब जना गाओ। भोला भाला भगतां सूं। भोला भाला भगतां सूं सांवरिया कांई आटकी। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। जिमावे बेटी जाट की, आगी घाले भर बाटकी। जिमावे बेटी जाट की, आगी घाले भर बाटकी। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे कर्मा जाट की। अरे जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे कर्मा जाट की। बार बार मंदिर ने जड़ती, बार बार में खोल दे। बार बार मंदिर में जाती, बार बार पट खोलती। कइयां कोनी जीमे रे मोहन, करड़ी करड़ी बोलती। कइयां कोनी जीमे रे मोहन, करड़ी करड़ी बोलती। थे जीमो तो जद मैं जीमूं। हो। थे जीमो तो जद मैं जीमूं, मानूं ना कोई आटकी। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। अरे जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। जिमावे बेटी जाट की, आगी घाले भर बाटकी। हो जिमावे बेटी जाट की, आगी घाले भर बाटकी। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। अरे जीमो मारा श्याम धणी, जिमावे बेटी जात की। परदो भूल गई सांवरिया, परदो फेर लगायो है। परदो भूल गई सांवरिया, परदो फेरो। गाबल अरे ओल भेंट कर श्याम खीचड़ो खायो है। अरे धाबलिया री ओल भेंट कर श्याम खीचड़ो खायो है। भोळा ढाळा भगतां सूं। हो, हो, हो। भोळा ढाळा भगतां सूं सांवरिया कांई आखगी। म्हारा श्याम धणी जिमावे बेटी जात की। भक्ति हो तो कर्मां जैसी सांवरियो घर आयो है। भक्ति हो तो कर्मां जैसी सांवरियो घर आयो है। भक्ति हो तो कर्मां जैसी सांवरियो घर आयो है। भक्ति हो तो कर्मां जैसी सांवरियो घर। सोहन लाल लुआ कर प्रभु का हर्ष हर्ष गुण गायो है। सोहन लाल लुआ कर प्रभु का हर्ष हर्ष यश गायो है। साचो प्रेम प्रभु से हो तो। हो, हो, हो। साचो प्रेम प्रभु से हो तो मूरत बोले काठ की। अरे जीमो मारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। जिमावे बेटी जाट की। जिमावे बेटी जाट की। जिमावे बेटी जाट की। बोलिए कर्मा बाई के श्याम की जय हो। मीरा बाई के श्याम की जय हो। कीको जी महाराज की जय हो। कर्मा बाई रे जीवन में आज की घटना घटी, खीचड़ा आळी, भगवान ने खीचड़ो जिमायो। संत लोग बतावे कि एक दिन भगवान ने एक दो बार नहीं, रोज भगवान आवता कर्मा बाई रे घर प्रत्यक्ष भोग लगावण वास्ते। और बचपन से लगा करके वृद्ध अवस्था तक कर्मा बाई रोज भोजन बणावती, जणे भगवान खीचड़ो जीमण ने आ जावता। कर्मा बाई री जीवनी पढ़ो, संतां रो जीवन चरित्र पढ़ोला जणा जीवन में भक्ति आवेली। जीवन में जकी बात आपां बार बार पढ़ां, बार बार सुणां, जीवन में विषय ही बण जावे। तुलसी, सूर, मीरा, कबीर, नानक, जो भक्तां रो चरित्र है, श्रीमद् भागवत जी में देखो किता किता ध्रुव, प्रहलाद, भरत, बड़ा बड़ा भक्तां रो चरित्र है। अर आपणा परम सौभाग्य है, इसा विद्वान संत आपां ने सुणावण वास्ते आया है। कितनी दूर महाराज संत पधार्या है। आपणो बड़ो भारी भाग है, इसो मौको बार बार मिले नहीं। तो बार बार भक्ति बढ़ाणी है, जणा भक्तां रो चरित्र सुणो। इरे बीच में ही एक कोई जरूरी सूचना है जका बालाराम जी। बोलिए भागवत जी महापुराण की, बोलिए कीका जी महाराज की, बोलिए राजा राम जी महाराज की, बोलिए शिकारपुरा धाम की, बोलिए नागाणा धाम की, बोलिए अपने अपने माता पिता गुरुदेव की। बड़े भाव के साथ कथा हो रही है। 4 दिन चले गए, 3 दिन और है, और कोई लारे रह गो तो पछे पछतावो आई। वास्तव में मौको चूकिया पूठी पछतावो रहे, जातो रहे मौको। और टेम आयोड़ो वा भागवत वे चोखो, और जातो रहेला मौको तो पछे मन में आवेला धोखो। क्योंकि आ हर टाइम कथा नहीं वे। हाँ घणी कीका जी रे आ तीन बार हुई है, पर एक तो 7 साल पहली या एक 4 साल पहली, और के पासी हाँ हमें हुई है, हाँ 3 साल बाद। तो बार बार मौका नहीं आवणा है। बिल्कुल कोई चाह ने कथा नहीं कर सके। ईश्वर चावे जण वे, चायोड़ो तो पूरी दुनिया रे काम मोटा मोटा तेवड़ियोड़ा हा, पण ऊपरले नी चाया जणे 3-3 ने 4-4 महीना रोड़ों रुक गई, रोड़ों। तो कोई कांई कथा कर सके कांई? कुण ही नी कर सके। आ बिल्कुल ईश्वर री मर्जी भी है। इण वास्ते मैं एक बात बताऊं, मैं भूरटिया कथा में हो, म्हारे तेवड़ी में के शनिवार है, कुत्ता ने बिस्कुट नाखा। अब मैं दुकान माथूं बिस्कुट लिया, फिर फिर ने फिर को कुत्ता नी मिलिया। अब उठूं, मैं कह्यो किणी दे देवां, बारे आन मैं कह्यो बड़े अब नौकन जाता रहा, जीमी जगह जीमता रही, थैला में घाल ने पौंतर गयो। अब देखो, देखो मोड़ लिखियोड़ो कने भाई। अब आयो कवास, कवास आयो। 5 मिनट बैठो माता में, आरती। अरे, अरे, आरती वे री है, 2 मिनट हुई। प्रसाद ले जाणो है बस, 5 मिनट रो काम है अब। खाली 5 मिनट रो काम है आरती में। अबे उठूं आयो, मैं चौराहे माथे ऊभो। अब मैं कह्यो, चौराहे माथे ऊभो ऊभा जच्ची मैं कह्यो, थोप वाली रोड माथे हालों परा। बा पाटोदी रोड जावे नी, बठी खड़ो, बस तो उठी आ जावती। थोप वाली रोड माथे आयो और पुलिया माथे काली कुत्ती बैठी। के मने याद आयो, मैं के थैला मेला बिस्कुट खाना। मने विचार आयो, मैं को भगवान करे ज्यूं ज वे। अब बिस्कुट भूरटिया हूं लियोड़ा, लिखियोड़ा, हाँ, बे लेवणा पचपदरा हूं नी, और खाणा लिखियोड़ा पचपदरा मारे कुत्ती रे। तो बिल्कुल सब लेख वे। तो इण वास्ते सब हाथ जोड़ने, मैं किणी कोई ज्यादा प्रेशर भी नी करूं, म्हारी तो प्रार्थना है, पण मोड़ आयोड़ो है, ज्यादा हूं ज्यादा 36 कौम रा लोग, पूरा गांव रा ज्यादा हूं ज्यादा पधारजो और बिल्कुल लारे रहेगा नी, मने जरूर पछतावो आई। तो इण वास्ते हाथ जोड़ने निवेदन, 3 दिन री कथा में ज्यादा हूं ज्यादा पधारजो। अब बड़े भाव के साथ जो क्या कहना चाहते हैं वो रमेश जी। आगे रो चरित्र काल सुणावां, 2 दिन रो मायरो बाकी है। भगवान रात ने गाड़ी लेर जा रिया है, रात रात में भगवान नरसी जी भगत और भगवान गाड़ी रे मायने सागे बैठोड़ा है। आओ आपां सब मिलकर नरसी जी रे भगवान रे मायरे री आरती करांला, खड़ा हो जाओ। और आरती हूं पहली 2 सेकंड में सूचना, काले एकादशी है और पाप धोवनी 11 है, उणने कहवे पाप नाशिनी 11। तो 11 में ज्यादा हूं ज्यादा एड़ी कथा रो मौको, तो उणमें थे काले 11 री कथा में ज्यादा हूं ज्यादा पधारजो और बड़ा भाव रे साथे 11 री कथा हुणियोड़ी हजारों गुणा फल देवे। हाँ, फल वे। तो और।